जोसेफ डुंगडुंग आए के फादर विनोद के जीवन कहानी के बताए के सुनावे। फादर विनोद के जन्म 26 अप्रैल 1985 में होला। उनका आयो आबा मान बेटा बेटी मन के पढ़ाई सिखाए ले संबलपुर में छोटे मोटे। 29 जनवरी 2017 में बहुत धूमधाम के साथ पुरोहित अभिषेक कौचवा पारिस में होला। धन्यवाद। जय यीशु। फादर जीवन कितना सुंदर, कितना महान। फादर जीवन जिले मिली, फादर जीवन चकमागा। कल सन के ठाकरे नाम कायर माजर के माजरे नाम। दिख डोले का मन नले मतले का आया दिनों से बेटा बेटा। जीवन रे सुंदर दिलवारे। जोरदार ताली दे के हमारे मन लेकर तो आखिर में 100 मन के आइज के सुंदर प्रोग्राम लगे खाली 100 मन भाग लेके एखन तक ले शांत वातावरण सबरन बैठी सबका लगे धन्यवाद और जोर से ताली दे के हमारे मन धन्यवाद के पैसा दुनिया पे तो 100 मन।